सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन कका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथे देश दुनिया के खबर। कल कैबिनेट लेलक बड़गर फैसला, स्वास्थ्य कर्मी सभे के सुरक्षा लेल अध्यादेश जारी, राष्ट्रपति मंजूरी भी देलन। अब स्वास्थ्य कर्मी के खिलाफ कोई भी अनैतिक काम कैला पर हो सका है 6 महीना से लेके 7 बच्छर तक के सजाए, साथे साथे 2 लाख रुपया तक के जुर्माना भी हो सका है। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी लॉकडाउन पर कर सका हथन राज्य के सभे मुख्यमंत्री से 27 अप्रैल के बाद। कल प्रधानमंत्री करतन ग्राम पंचायत के प्रतिनिधि सभे से बातचीत। लॉकडाउन में भी आतंकी न आ रहलन है बात। शोपिया में सुरक्षा बल के साथे मुठभेड़ में कल 4 गो आतंकवादी मारल गेलन। कानपुर में लॉकडाउन तोड़े वालन के सड़क पर लाइन में खाड़ करके पुलिस वालन एक एक करके सभे के उतारलन आरती, बाद में उ सभे के प्रसादी के रूप में केला भी देलन। उत्तर प्रदेश के बाद मध्य प्रदेश के छात्र भी कोटा से अपन अपन घर लौट आयलन। हमीरपुर में पुलिस वालन पर मौलाना सभे बरसौलन फूल। अलीगढ़ के भोजपुरा सब्जी बाजार में पुलिस वालन पर कैल गेल पत्थरबाजी, कैकन लोग एकरा में घायल भी होलन। हरिद्वार में कैकन बच्छर बाद गंगा जी के पानी एकदम से पिए लायक हो गया। लॉकडाउन में बाराबंकी में क्रिकेट मैच के आयोजन करल गेल हल। पुलिस उस सभे के खिलाफ मुकदमा दर्ज कैलक है। देश में कोरोना मरीज के संख्या 20,000 के पार 20,471 तक पहुंच गया। अबले 652 आदमी के कोरोना से मौत हो गया त 3,960 आदमी भला चंगा भी होलन है। देश में सबला बेसी कोरोना के मरीज महाराष्ट्र में हैं, जिनका संख्या 5,649 तक पहुंच गया है। बिहार में कोरोना मरीज के संख्या धीरे धीरे आगे बढ़ रहा है। अब यहाँ कोरोना मरीज के संख्या 143 तक पहुंच गया है। कोरोना से अबले बिहार में खाली 2 आदमी के मौत होला है। अमरनाथ यात्रा रद्द करे के फैसला वापस ले लेवल गए है। 23 जून से शुरू होवे वाला है अमरनाथ यात्रा। फेसबुक जियो में 10% हिस्सेदारी खरीदलक है। ऑनलाइन शिक्षा लेल विद्यादान 2 शुरू कैल गेल है। भारत कोरोना से लड़े लेल नेपाल के देलक दवाई। धावक मिल्खा सिंह के बेटी डॉक्टर मोना मिल्खा सिंह अमेरिका में कर रहलन है कोरोना पीड़ित सभे के इलाज। फ्रांस में लॉकडाउन से कोरोना में 84% के कमी। कोरोना लड़ाई में मोदी नंबर 1। बिल गेट्स प्रधानमंत्री मोदी भी चिट्ठी लिख के कोरोना से भारत के बचावे के प्रयास के सराहना कैलका है। अमेरिका कहला कोविड-19 इलाज में हाइड्रोक्सीक्लोरोक्विन दवाई उतना लाभकारी न है। दुनिया में कोरोना मरीज के संख्या 26 लाख के आसपास पहुंच गया। अगले 1,81,083 आदमी के कोरोना से मौत हो गया है। वहीं 7,10,434 आदमी ई बीमारी से ठीक भी होलन है। दुनिया में सबला बेसी मौत अमेरिका में 45,000 से बेसी हो गया है। 15 दिन से गया जी में एको कोरोना पॉजिटिव केस न आयल है। एकरा से उम्मीद बन रहा है कि गया जी जल्दी ये ग्रीन जोन में आ जाए। गया डीआरडीए कार्यालय में राशन के लेके ढेर लोग कैलन हंगामा। एकरा से सोशल डिस्टेंसिंग के पालन न करल गया। म्यांमार के 258 यात्री जे बोध गया में फंसल हलन कल अपन देश रवाना हो गए। और अब कुछ खेल के समाचार। आईसीसी के मीटिंग आज हो रहा है, जकरा में टेस्ट चैंपियनशिप और वनडे पर हुए चर्चा। मुश्ताक अली ट्रॉफी से वापसी कर सका था महेंद्र सिंह धोनी। दिल्ली में शंख बजा के दिन काट रहा है टीम इंडिया के फैन सुधीर। और जहां तक मौसम के सवाल है, मौसम विभाग सूचना दिलक है कि 26, 27, 28 अप्रैल के हो सका है जगह जगह पर गरज के साथे बारिश, पत्थर भी गिर सका है। आओ चली चली अपने सबसे हाथ जोड़ के नहीं हो रहा है, कोरोना से बचे के उपाय करते, बेसी से बेसी समय घर में बीते थे, बिना काम के बाहरे न निकलते। बड़ी जरूरी है तो बाहरे निकलते, बाकी नाक मुंह तोप के झाँप के, काहे से कि कोरोना के अगले कोनो दवाई न निकलल है, बचावे एकर दवाई है। और चले चले अपने सभी के एक बार फिर से भोले टन काका के राम राम।